संभल में भावुक हो गईलेन आईपीएस के बिश्नोई। विदाई मंच पर छलकल आंसू। नमस्कार दोस्तों, यूपी के संभल में विदाई समारोह के मंच पर माहौल तब भावुक हो गई जब आईपीएस के मिश्रा अपन बात कहत कहत भावुक हो गईलेन। आंख में आंसू छलक पड़ गई और गला भर गई। मंच के दौरान मौजूद अधिकारी और कर्मचारी भी कुछ देर खातिर भावुक हो गईलेन। बताल जा रहल बा कि विदाई समारोह में आईपीएस के बिश्नोई आपन कार्यकाल के अनुभव साझा करत रहलेन। बात बात पे उनका भावुकता औरी बढ़ गई। आंसू से आंसू छलक रही। मंच पर उनका हालत देखकर डीएम तुरंत आगे बढ़लेन, पानी पिला के संभललेन। ई पूरा दृश्य देख के समारोह में लोग भी भावुक हो गईलेन। अधिकारी के विदाई के ई भावुक पल अब चर्चा में बन गई बा। ड्यूटी के दौरान बनल रिश्ता और ई अपनापन के झलक मंच पर साफ साफ दिख रहल। विदाई के समय आईपीएस साहब अपन भावना रोक न पैलेन। संभल के विदाई समारोह के ई भाविक तस्वीर अब मीडिया और सोशल मीडिया पर खूब चर्चा का विषय बन गई बा। बहुत बहुत धन्यवाद।